जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव महाराज जी की कथा। दुनिया घूमबे नहीं, कई ठन चीज मिलत रथे। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केसनी ल जहर खवा रिस, लेकिन लइका स्वस्थ पैदा होइस गा। हाँ, गांव के मन कथे हमला असमंजस रिहिस बहिनी, ओला जहर खवा दे रिही, ते लइका नी बांची कहि कहि। जोरदार हे राजा समझ के, बस कोई ना कोई कारण हे तबे लइका ऊपर अतका इसने बात ल सुनिस तब कहे लगे, एकर अउ दूसरा नाव नी रखंव, एकर नाव असमंजसे रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पुत्र के नाव असमंजस। कई ठन काम होय बर दिक्कत रथे ना, ते गोठियाथे हमर छत्तीसगढ़ में, मोला तो असमंजस लागत हे यार, हे नी, मतलब दिक्कत। हाँ, असमंजसे नाव रख दिस ओकर। हाँ, असमंजस नाव पड़ गे। अब एती, हाँ, छोटे रानी के 60,000 लइका होइस, 60,000, एको कनी गा, अलवा जलवा छट्ठी करत ले मर जातिस। 60,000 लइका, इहाँ एक झन ले दू झन होथे त हलाकान हो जाथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 60,000 लइका एको कनी, 60,000 पुत्र होगे, 60,000 एक झन पुत्र, बड़े रानी के एक पुत्र अउ छोटे रानी के 60,000 बेटा। तो यज्ञ करिस राजा, मन प्रसन्न होगे, जवानी अवस्था आगे लइका मन के, तो अश्वमेघ जग करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अश्वमेघ जग करिस त कामधेनु गैया लाने रिहिस देवलोक ले राजा सगर ह। हाँ, अउ कामधेनु गैया के पूजा पाठ करतिन अउ पूछी ल धरतिन ओकर, बैतरनी पार होतिन। कथा भागवत में उसने होथे, आखिरी दिन गौ माता के पूछी ल धराथे, जजमान जजमानी ल। पंडित देवता ह मंत्र पढ़ही, अउ भवसागर ह गौ के खुर के बरोबर हे, ये भाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अष्ट वसु मन कहे लग गे, "अरे, ये बैतरनी पार होगे त फेर कहाँ ये साधारण राजा, एक काम करो, ये गौ माता ल चोरा के लेके जाओ," किहिस। अउ गौ माता नहीं रही, कहाँ तिहाँ पूजा करे। त ओला चोरा के लेगत रहय, कोन मन? अष्ट वसु मन। 60,000 बेटा ओकर, जाओ पता लगाओ गौ माता ल कोन लेगे, घेर डारिन गा सब डहर ले। घेरा गे, अष्ट वसु मन कथे, "हाँ, नी बने ददा।" त कइसे? कपिल मुनि तपस्या करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, करदम ऋषि अउ देवहूति के ओकर बेटा हे। कपिल कोन हे? भगवान नारायण के अवतार हे। अउ तपस्या म लीन हे, माला जाप करत अइसने, त गा, भगवान के नाम जाप करत अइसने माला। हमर गुरुजी दे हे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे रे भाई, भगवान के नाम। आँखी मूंदे हे, माला जाप करत हे कपिल महाराज। त लीन हे, अष्ट वसु मन कथे, "एक काम करो, गौ माता ल एकर कर बांध दो अउ चलो।" हाँ, गौ माता ल ओकरे कर बांध दिन पीछे में, अष्ट वसु मन चल दिन गा। हाँ, जइसे भागिन हे, 60,000 लइका मन घेरिन ओला। ये तपस्या म बइठे रहय, गौ माता ल देखिन त तो क्रोध होगे, "अरे, हमर यज्ञ ल विफल करे बर ये साधु चोरी करके जात रहिस, अउ पकड़ा गे त तपस्या म बइठ गे।" अइसे कहि क्रोध में कपिल मुनि बइठे रहय ते आसन ल डोला दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आसन डोलाइस तेकर तपस्या टूट गे, क्रोध होगे कपिल मुनि, "अरे, मोर तपस्या म बाधा पड़ने वाला कोन हे?" आंख ल खोल के देखिस नी, 60,000 लइका मन चनचन ले लेसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका भुंजा गे। हाँ, तपस्वी पुरुष हे, आंख ल उघार के देखिस ते चनचन ले लेसा गे। जा, कइसे? महतारी काम मांगे रहिसे, मोर बेटा मन राज करही, 60,000 लइका, एक झन ह त काकर चलही, मोरे बेटा मन के चलही कि चल गे ओदे। चनचन ले लेसा गे नी। भगवान के दरबार में जात हो ना, तो निर्मल रखो भाव ला। भाव निर्मल रही तब अच्छा चीज के प्राप्ति होही। मन में क्रोध हे, पूजा मत कर, अशांति हे, पूजा मत कर, ते साफ सुथरा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। एक तो पूजा करे ल गिस शिव जी के ना, त ओकर सउत के मन में भक्ति नी रहिस, ओ मन जात हे त हमू जाबो, हिजगम गे। अब वरदान मांगिस बड़े रानी, एक झन मोला बेटा दे दे कहिके, वहू में हिजगा, मोला 60,000 बेटा दे दे। कइसे? संख्या जादा होय ल कोनो ल शांति मिलथे का? कइसे? धन जादा होय ल कोनो ल शांति मिल जाही? कइसे? करोड़ों के संपत्ति हे, न खाए के सुख हे, न सूते के सुख हे। हम बड़े-बड़े घर जाथन ते देखथन भई, बने-बने वो सेठानीन कथे, "काला बने-बने महाराज, जब ले मोला शादी करके लाने हे, खाली दुकानेदारी मर गे। दिल्ली जात हे, भोपाल जात हे, अब हमर मन के कोई ख्याले नहीं हे, लइका आहे तेकर देखभाल।" संपत्ति कमाना ह सुख हे का? गृहस्थ जीवन में सुख पाना हे। गौ धन, गज धन, बाज धन और रत्न धन खदान, सबसे बड़े संतोष धन, सब धन धूरि समान। तो मन में संतोष राखव, जो प्राप्त है वही पर्याप्त है रे भाई। हाँ, धन तो जरूरी है कमाए बर, जीवन यापन करे बर, लेकिन धनेच कमाए में अपन जीवन ला पूरा खराब मत करव। पति अउ पत्नी में प्रेम नहीं है, पुत्र परिवार में प्रेम नहीं है, घर में सुमति नहीं है। आधा रात के आत ह थक मांद के, है नी, पति के, हाँ, सुख नहीं पाइस पत्नी ह, पत्नी के सुख, हाँ, पति नहीं पाइस, वो गृहस्थ जीवन सफल हो सकथे? नहीं हो सकय। तो धनेच काम नहीं आय गा, कम से कम घर में प्रेम व्यवहार। गरीबी स्थिति में घलोक सुंदर जीवन जियथे आदमी। रोज 100 रुपया कमाथे, 50 रुपया ल अपन परिवार के पालन पोषण में 50 रुपया ह बांचत हे, मन में शांति हे, काली उठबो अउ जाबो कमाए बर। वो मजदूर मन ला देखे हस कोनो ला? अच्छा, जे जीवन जियथे, सात्विक विचार वाला हे, तेला कोई प्रकार के टेंशन हो देखबे, रोज कमाथे धूप में, लेकिन ओकर चेहरा में चमक हे। काबर? ओकर मन में शांति हे। अउ करोड़ों के संपत्ति हे, तेला कोई न कोई बीमारी हे। हाँ, अभी सच्चा घटना हे हमर भारतवर्ष के। बड़े जान सेठ हे हमर भारत के, अपन लइका ल अतका पढ़ाइस ते विदेश में नौकरी करे बर भेज दिस, बिजनेस करत हे। अब ओकर ददा बीतिस ना, ओकर ददा प्राण ल त्यागिस तो ओकर दाह संस्कार करे बर ओकर बेटा नी आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का काम के वो पुत्र हे जे हमर दाह संस्कार नी कर सकिस, हमर दुख के समय में खड़े नी हो सकिस, एक गिलास पानी हमला नी पिया सकिस, त वो पुत्र पैदा करे से कोनो मतलब हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये चीज आजकल धन में हमन अतका आगे बढ़ गेन, त परिवार, नाता, रिश्ता सब ल भुला गेन। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कर्म ल अच्छा बना के रखन, धन भी उपार्जन करना जरूरी हे जीवन में पुत्र परिवार बर, लेकिन अतका भी, हाँ, धन कमाए बर हमन पागल मत हो जान जे परिवार भुला जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका जल के राख हो गे। राजा सगर ल पता लगिस ते कपिल मुनि करा आगे, प्रणाम गुरुजी, मोर बेटा मन अपमान करिन तेकर सजा मिल गे, लेकिन मोर बेटा मन कइसे तरही, इकर तरे के उपाय बता देते। तब राजा सगर ल कहे लगे, एक काम कर, ते सुरसरी के आराधना कर, गंगा के तपस्या करो, अउ गंगा जी आ जाही मृत्यु लोक में ना, तब तोर 60,000 पुरखा मन तरही, तोर पुत्र मन। त असमंजस, हाँ, तपस्या करिस। ओकर चौथा पीढ़ी में गंगा जी प्रकट होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल गंगा मैया की जय। हाँ, भगवान के मैं सब जग जानी, जतका जीव हे ते भगवान के रूप हे। अब कोन जनी आशीर्वाद में का कहि दिहिन का? पाँव परना सबले बड़े पुण्य हे। तोला यज्ञ हवन करे नी लागे, उपास धास रहे नी लागे, अपन ले बड़े ल पाँव पर दे, कोन जनी ओकर मुख में का निकल जाय, वो आशीर्वाद लगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी गद्दी में बइठे हों ते केवल प्रणामे के असर हे। मैं जेला पाँव तेला पाँव परों, संत मन आशीर्वाद दे, खुशी रह जा, मनोकामना पूर्ण हो, सिद्ध हो। अइसे कहाय, आज लग गे मनोकामना, आज इहाँ बइठे हन। आशीर्वाद ह बड़े रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाँव परे परो कहा, सुकुरदुम हो जाथे। गंवई गांव में बनेच पाँव परथे माता मन, अइसे मुंह ला ढांकही अउ अचरा ल धर के पाँव पर। कइसे? हाँ, अउ पढ़े लिखे ते मन अइसे करथे, अइसे माड़ी अउ धुकधुकी त पोट पोट करत तेला ठोस करबे। वो डॉक्टर कोनो बेहोश हो जाथे त डॉक्टर छूथे अइसे, ददा, ये जियत हे त मर गे कही, त जियत जियत आदमी ला कोचक दिही अउ बंद हो जाही त कइसे? अउ पाँव परबे तभो आशीर्वाद नी जाने कई झन मन। कोनो ल पाँव परे ल धर, हाँ, ठीक हे, ठीक हे, कतेक ठीक हे लिखा हे। हम अतका वेद पुराण पढ़ेन, कोनो जगह कोनो ल पाँव परथे ठीक हे कहिके नी कहे हे भाई। त खुशी रहो, आनंद रहो, सुखी भवा, हे नी, आशीर्वाद, अइसे कहिके लिखा हे। ये ठीक हे, ठीक हे, कतेक ले निकल गे ते। कोनो ल पाँव परबे तेला, हाँ, ठीक हे, ठीक, वो छियन नी दे तोला। त का मतलब हे, ते अतका पढ़े लिखे, अउ तोला कोनो ल आशीर्वाद देल नी आही, त कोनो पढ़े काम आथे? वो त अड़हा आदमी बने, पाँव परबे त खुशी रह, खुशी रह बेटी, बेटे बेटा दे, चूरी अमर रहा। तोर बेटा, तोर बेटी बेटा का आशीर्वाद देथे, तोर पति ल अमर बना देथे। नानमुन आशीर्वाद दे, वो पढ़े लिखे नइ हे भई। पाँव परत हँव दाई, खुशी रह बेटा। हाँ, राजा बन, बूढ़ा डोकरा होत ले जी, तोर उमर ल बढ़ात हे वो। कइसे? बेटी माई मन ल कथे, खुशी रह बेटी, तोर चूरी अमर रहा। नानमुन बात हे, तोर पति ल अमर कहात हे। हे नी? खुशी रह बेटी, तोर बेटा दे या बेटी दे, कम बड़ा आशीर्वाद हे। वो पढ़े लिखे नइ हे, लेकिन ओकर आशीर्वाद हे नानमुन पावर के। अब पढ़े लिखे रथे ते मन, हाँ, ठीक है, नहीं लगता है कथे या। तोला ओकरे बर पाँव परत का, नहीं लगता है कही कहे बर? धुन ठीक हे कहे बर पाँव परत। तिही ठीक कर देबे का ओकर जीवन ला? आशीर्वाद दे रे बाबा, ओला पाँव परत हे तेला। सुखी रह बेटी, हाँ, आनंद रह, बढ़िया जीवन सुखी रह। अतका त कही दे, त पढ़े लिखे हस अउ तोला आशीर्वाद देल नइ आही, त कोनो मतलब हे का तोर पढ़े से? तो जीवन में गढ़ना जरूरी हे। पढ़त हन जरूर, लेकिन आचरण ला, हे नी, दिनचर्या ला जीना जरूरी हे भाई। पाँव परत हे तेला आशीर्वाद दो। वो लइका जेला पाए तेला पाँव परेगा। हाँ, खुशी रह, सुखी भव, आनंद रहो। एक दिन ब्रह्म ऋषि मन आगे वही गंगा के तीर में। कइसे? सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार। करोड़ों वर्ष हो गे हे, तब ले 55 साल लइका के बरोबर हे। अब आज भी उमन जीवित हे। केदारनाथ, बद्रीनाथ जाबे ना, त 6 महीना खुले रथे मंदिर। 6 महीना हमन पूजा करथन, अउ 6 महीना ओमन, हाँ, पूजा करथे। ठंडा के दिन में बंद हो जाथे, काबर बर्फ गिरथे। अब बर्फ गिरही त बंद हो जाही केदारनाथ, बद्रीनाथ, त उहाँ पूजा कोन करही? वो तो दिया जलते रथे 6-6 महीना ले। कइसे? त उही ब्रह्म ऋषि मन रथे उहाँ पूजा करे बर। सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 55 साल हो गे, लइका के बरोबर हे, उही मन ला पाँव परिस गा वो लइका ह। प्रणाम गुरुजी कथे, सुखी रहो, आनंद रहो। कइसे? गंगा के आराधना करे लगे भागीरथी, अउ गंगा के आराधना करिस त प्रकट होगे गंगा जी गा। भागीरथी, हाँ, तपस्या करे बर कर डारे बेटा, मैं प्रसन्न हूँ, लेकिन मृत्यु लोक में मैं आहूँ ना, ते धरती, हाँ, फट जाही, वहाँ मैं पताल लोक चल दूँ, तोर पुरखा कइसे तरही? त मोर बेग ल रोके बर ते हा व्यवस्था कर। त मैं कोन ल कहूँ दई कथे, जा ब्रह्मा जी कर जा, विष्णु जी कर जा, ओमन रोके के व्यवस्था करे। तब तो भागीरथी उठी तपस्या ले अउ चले लग गे ब्रह्मा देवता करा। त अजी ब्रह्मा लोक को, ब्रह्मा लोक को जावा ना लागे भैया, जावा ना लागे भैया। भागीरथी जी, भागीरथी जी, आवा ना लागे रामा। आवा ना लागे रामा। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी कर पहुंच गे भागीरथी, प्रणाम देव। आव, आव भागीरथी, आव। कइसे आ? गंगा जी प्रसन्न हो गे महाराज। अरे, ये तो अच्छा बात हे। लेग जा मृत्यु लोक कथे, हाँ, हाँ, वो तो हाफ डेम बना कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे एनिकेट बना रे, मोर बेग ला धरती नी संभाल सके, मैं पताल लोक चल दूं। त मोर बेग ला रोकइया खोज किहिस, ओकरे सेती तोर करा आय हों प्रभु। गंगा रोक देते, ब्रह्मा कथे का के हे? गंगा रोक देते, कथे मैं नी सकंव, कमल फूल में त मैं बइठे हंव, अउ पूरा पानी मैं रोके सकहूं कइसे? मोर बस के बात नहीं हे भई, त कइसे करंव? ते विष्णु जी कर जा, उही रोकही किहिस गा। तब तो धरिस कमंडल अउ चले लग गे विष्णु जी कर। कोन हा? भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। चल दिस भागीरथी। त्राहि माम प्रभु कथे, आव, आव भागीरथी, आव। कइसे आय? शेष के सैया म सुते हे भगवान। हाँ, हजार मुड़ी के सांप। एती देखना, वो शेष नारायण निकले। हजार मुड़ी के सांप, अउ भगवान सुते हे, लक्ष्मी चरण सेवा करत हे, हे नी? अब ओतकी जुवार भागीरथी पहुंची, तब कहे लग गे, एक ठन निवेदन लेके आए हंव प्रभु। कथे, काय? गंगा जी प्रसन्न हो गे। अरे, ये तो बड़ा अच्छा बात हे, हे नी? त ओकर बेग ला रोक देते प्रभु। अइसे किहिस, हाँ, विष्णु जी कथे, मोला देखत हस नी, क्षीर सागर में छेना बरोबर ए सांप में मैं सुते हंव। अब गंगा ल मैं रोके सकहूं जी? मैं नइ सकंव रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ब्रह्मा जी कर गे, वो तोर कर भेज दिस। अब ते नइ सको कथस त कोन सकही? कथे ते अखमुंदा कर जा, वो कैलाश पर्वत। अगर वो हव कहि दिस ना, त कर दिही, अउ नहीं कही, दुनिया में कोई माई के लाल नहीं हे गंगा रोकइया। रोकही केवल एके झन उही सकही, ओकरे कर जा किहिस गा। हाँ, दोनों देवता से काम नइ बने, ते शिव जी करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शंकर जी कर पहुंचे लग गे। भागीरथी रद्दा म सोचत हे, ब्रह्मा कर गे त वो नहीं किहिस, शंकर, हे नी, विष्णु जी कर गे त वो नहीं किहिस, अउ यहू नहीं कहि दिस, मैं चर चर पीढ़ी ल तपस्या करेंव त ओकर पुण्य कहाँ मिलही मोला? त ओला डायरेक्ट नइ बतांव किहिस। अउ भागीरथी चल दिस, शिव जी बइठे रहय तपस्या म, आँखी मूंदे हे, माला जाप करत हे, त त्रिशूल बगल में खड़े रहय। अउ त्रिशूल खड़े रहय, चेक करे, कोई मतलब नइ परत हे। काबर जी? ब्रह्मा जी कर गेंव, नी सकों किहिस, विष्णु जी कर गेंव, नी सकों किहिस, अउ ते नहीं कबे त मोर जीवन बेकार हे, मैं का करहूं जी के मैं मरहूं। शंकर जी कथे उतर, ते हव कबे त उतरहूं, नहीं त मैं मरहूं मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहां मरहूं मतलब मर्डर केस में ते फंसबे किहिस गा। शिव जी बड़ विचित्र देवता ए, वो मरत रही तेला बचा दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक ब्राह्मण रिहिस गा, अउ ब्राह्मण अउ ब्राह्मणी, अउ ओकर भाग में बाल बच्चा नहीं रिहिस, अउ बाल बच्चा नहीं रिहिस, त ओमन मांगिन शिव जी ला। शिव जी कथे, "जा, मोर आशीर्वाद हे, 5 साल बर तोला पुत्र देत हों, अउ 5 साल के बाद वो नहीं रहे भई।" ब्राह्मणी कथे, "कहीं होय महाराज, मोला बंझनी कही तेकर से मैं बांच जाहूं, कम से कम 5 साल बर पुत्र के सुख दे दे।" जानत रहिन एमन 5 साल जीही वो लइका। तब ब्राह्मण देवता लो वेद पुराण नहीं पढ़ाइस, 5 साल ले पढ़ाहूं, 5 साल में मरही त वेद पुराण ला का करे? त कइसे करंव? एक काम कर बेटा, सब ला प्रणाम कर किहिस। ज्ञान होन, आखिरी में रहते महाराज कहि दिस, चिरंजीव हो कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चिरंजीव मतलब अमर होना। वो महात्मा का कहाथे? चिरंजीव हो कहि दिस गा। ओला सुनत रहय ओकर ददा। वो पंडित देवता गिस प्रणाम करिस, प्रणाम देव कथे, खुशी रहो। मोर बेटा ला आशीर्वाद दे हो महाराज। कथे, रे बेटा, प्रणाम करत ते धर्म हे आशीर्वाद देना। त का कहे हे? चिरंजीव हो कहे हों। तब तो पंडित देवता कथे, त ते लबारी मारत हस, धुन शंकर जी लबारी मारत हे किहिस गा। मोर बेटा 5 साल बर दे, 5 साल ले जीही, उपराहा नी जीए कही। अउ ते कहत हस चिरंजीव हो कहिके, त ते लबरा, ते शंकर जी लबरा ए किहिस गा। वो साधु फंस गे ददा। ब्रह्म ऋषि कहे लगे, बेटा, अरे मैं बोले हूं ते बानी अकाट्य हे, ये बानी भगवान के बानी, अउ चिरंजीव हो कहे हों ना, तो लइका नी मरे। कतका दिन बांचे? 5 साल पूरे बर 1 महीना बांचे हे बबा। हां, वो लइका ल हमन ला दे, तोर कर रही त मरिच जाही, हमन ला दे। अउ फेर दे, मैं तुमन ला देत हों, अउ लइका कोनो तुंहर मन कर मर जाही त मर्डर केस में फंसहू तुमन किहिस गा। अरे दे ना, मरही त तो फंसबो किहिस। अउ लइका ल धर के ब्रह्म ऋषि मन कैलाश पर्वत चल दिन शंकर जी कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के दरबार जाही आहे ते मन बोले लागही दाई हो। हां, वो मन नी जानत हे, हमला थोरे जानही कहत होय। मैं नजर सब डहर रथे। तुंहर गांव के रउत गरवा चराथे, मैं आदमी चराथंव, मैं बता देत हंव। मोर तो रोज के काम हे, हजारों के बीच में बइठना। कइसे? सब ला ताली बजाना हे भई, अउ बानी भगवान के नाम गाना हे, तब तो उही सफल हे दाई हो। जेकर बानी से भगवान के नाम निकलत हे, तो फेर अउ ओकर बाते अलग हे भई, ओकरे नाम ले बर तो बइठे हन। त कथा ल कोन नी जाने का, सब बड़े-बड़े कथा सुनत हन। कइसे? लेकिन कम से कम इहां आबो ते मन पवित्र हो जाही, हे नी? भगवान के नाम गाबो, ओकरे बर आए हन। ये माहौल उसने बन जाथे। अब भजने नी गाबो त कइसे बनही? गाओ कहात। ये दारी नी गाहू त अंगरी बताहूं मैं। नाम नी जानहू त साड़ी कलर ल जानहू। कइसे? त मैं बड़ विचित्र आदमी हूं, मैं बता देत हूं। छत्तीसगढ़ मोला का डर परे हे गा? बाहर से आए ते मोला डर परे हे। अरे अंत्य प्रदेश में हन कही, ये त हमर जन्मभूमि, हमला का डर परे? अब माता चंद्रहासिनी के दरबार, कहीं गलती हो जाही त उहां चल देबो। अइसे अइसे हो गे दई, अब तिही बना ले कहिके। त अब भाई, ओकरे बर तो बलाय हे माता। सब ला ताली बजाना हे जोरदार। अपनत्व भाव हे ना, तो शंकर जी कर पहुंच गे, पांव परेन शिव जी ल गा, हर हर महादेव। शिव जी हाथ उठाए, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो। अउ लइका ल कथे, सुत जा रे, वो करा कि। अउ ब्रह्म ऋषि मन सुता दिन, शिव जी आशीर्वाद देथे, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो, चिरंजीव हो कहि दिस गा। हाँ, ब्रह्म ऋषि मन कथे, आँखी ला तो उघार गा। आँखी ल मूंदेच रथस कि। अब बट ले आँखी ल उघार के देखथे त लइका सुते हे। अरे, ये कोन हे? अरे, इही ला त आशीर्वाद दे हस महाराज, ते 5 साल बर जीबे कहिके, अउ चिरंजीव हो कहि दे। अउ चिरंजीव मतलब अमर होना। ए दे लइका ल लान दे हन, अब ये मरही त ते जान कहि दिस गा। कइसे छोड़ के जाथो जी? कथे, उसनेच में हमन फंस गे रहेन महाराज, महूं चिरंजीव हो कहि दे रहेंव। एकर ददा मोर कर आ गे, लइका मरही ना त मर्डर केस में तुमन फंसहू कहि। अब ते जान ते चिरंजीव हो केहे हस, अब मर जाही तेला ते संभालबे किहिन। अब ब्रह्म ऋषि मन रेंगते रेंगिन गा। हाँ, शंकर जी कथे, इहिंचे रहे रह रे, अउ कइसे मरबे तेला महूं देखथंव किहिस वा। त शिव जी पूजा पाठ करे, लइका उहिंचे हे। एक महीना बीतिस तहन यमराज भैंसा म चघ के आइस गा, यम देवता ह, त गा, भैंसा म चढ़ के आवन लागे यम राजा। भैंसा म चढ़ के आवन लागे यम राजा। भैंसा म चढ़े हे यम राजा। हाँ, यम आगे नहीं त प्राण नी बांचे, यम हे हम किहिस वा। भैंसा म चघ के आथे, हमरो मन के दुआरी म आही गा, लेकिन समय हे अभी, अउ कब आही तेला का जानत हन। अब बोलते बोलत आ जाही त। मोर बर कहत भाई, तुमन ला नी कहत हों। का ठिकाना हे? सब झन उठ के रेंग दू। आ रिहिस या महाराज या बोलत बोलत। मौत के कोनो गारंटी हे का? मैं भगवान से इही बिनती करत हूँ, उसने बोलते बोलत लेग जाते प्रभु, कम से कम बानी में तोर नाम तो रतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लेकिन नी लेगे उसने। एक गद्दी में बइठे बइठे लेग जातिस त तो गए वहाँ इंद्र देवता पाँव परे लाग गे। कइसे? इहाँ ले उतरबे त भले मर जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती तुलसी माला, रुद्राक्ष, गला म धारण करना चाहिए। कब मर जाबो, कम से कम हमर गला म तो रहय। कतको कीमती गहना पहिरे, मर जाबे तो गहना निकाल दिही, हे नी? लेकिन तुलसी माला अउ रुद्राक्ष हे त ओला नी निकाले, वो साथ में जाथे। अउ जेकर गला म तुलसी माला हे, रुद्राक्ष हे ना, त ओला यम के दूत मन नी लेगे, ओकर बर पार्षद आथे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो भाई गुरु बनात हन अउ माला ल धारण करे। एकरे सेती साधु मन काबा काबा रोए रथे, एको ठन ह चटके रही, हाँ, मरबो ततका जवान कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मृत्यु सबले बड़, लइका के एक महीना बांचे रहय ते पूरा होइस, यमराज कैलाश में पहुंच गे। हाँ, प्रणाम देव कथे, आव, आव यमराज। हाँ, ये कोन ए बबा कथे, इही त यमराज ए रे, जीव लेगे काम करथे। त काबर आए हे? अउ रहा, चुपे रहा। काबर आए हे तेला पूछन दे किहिस। ओकरे बर आए रहे, लइका बर। एकर समय पूर्ण हो गे हे गुरुजी, अब एला लेगे बर आए हों कथे। अरे नी जाय जी, इहिंचे रही। मैं आशीर्वाद दे हों चिरंजीव हो के, त तिही छत 5 साल बर दे रहे गा, अउ डायरी में एकर नाम लिखाय हे। मैं लेगहूं भाई, अइसे कथे, देख मैं मृत्यु हूं, अउ मृत्यु सत्य हे। शिव जी खड़े हो गे, ते काल अस ना, हाँ, तोर बर मैं महाकाल बन जाहूं अब। अब ए डायरी में तोर नाव लिखा जाही किहिस गा। यमराज भैंसा ल लहुंटाइस अउ कथे, ले महाराज, ओकर नाव ल डायरी में काट दूहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उस दिन ले शिव जी ल महाकाल कथे, वो लइका के नाव ल डायरी में काट दिस, ए मरबेच नी करे किहिस। ओकरे नाव मार्कंडे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही ऋषि के नाव मार्कंडे ऋषि होइस। आज भी केदारनाथ जाबे, बद्रीनाथ ना, त अलकनंदा नदी में मार्कंडे शिला दिखथे, ओकर दर्शन करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद कुंड, नरसिंह शिला, नरसिंह भगवान ल उहिंचे बोरे हे शंकर जी, ओकर गुस्सा बढ़ गे, हिरण्यकश्यप ल नी मारिस वो, ओकर छाती ल चीर दिस। या, इमन कइसे चुप से कर दे, हमन कभू नी सुने हन दई, ये कहाँ के कहे? कथा सुने हो सब भक्त प्रहलाद के कथा गा, हे नी? खंभा ल मारिस नी, हाँ, त प्रकट होगे नरसिंह। भक्त प्रहलाद ल कथे, कते कर हे रे राम तोर बता। भक्त प्रहलाद कहे लग गे, पिताजी, राम कहाँ नहीं, त तोर में राम, मोर में राम, खंभर में राम। त मन शिव जी कर चल दिन, प्रभु, वो तो विष्णु जी नरसिंह अवतार ले क्रोध अतका बढ़ गे हे कि ओकर क्रोध हे ना, शांत नी होथे, तिही कृपा कर देते। त शिव जी श्रमिक नाम के पक्षी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विशाल पक्षी बनिस अउ पक्षी बनिस अउ आइस ना, त एकर में दोनों में लड़ाई छिड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी नरसिंह अवतार अउ भगवान शंकर के शमीक नाम के पक्षी, ये दोनों में लड़ई छिड़ गे। विष्णु जी क्रोध ला शांत करे बर आय रहय शिव जी हा। हाँ, अतका विशाल पक्षी बने रहय त टाप ले ओकर डेना ल धरिस हो। नरसिंह बने रहय तेकर। अब एकर क्रोध शांत नहीं होते कहिके टाप ले डेना ल धरिस, अउ आकाश में उड़ाते उड़ाते लेके अलकनंदा नदी बहात रहय, तिही नदी म बोरिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अलकनंदा नदी में, हाँ, चिभोरे चिभोरे करिस, ले तोर गुस्सा शांत कर, इहाँ दहाड़त हे ते दुनिया घबरात हे कहे। वो शिव जी शमीक नाम के पक्षी, अब उही करा ओला बोरिस ना, तिही कर नरसिंह शिला होगे। आज भी वो मंदिर में मैं दर्शन करे ल गे रहेंव, विशेष पहिली पूजा उहेंचे होथे नरसिंह जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अलकनंदा नदी के बीचों बीच मंदिर, हाँ, उही में बोरिस तब नरसिंह भगवान के गुस्सा ह शांत होइस। ये शिव पुराण के बात, शिव पुराण में शमीक बने रहिस भगवान, शमीक नाम के पक्षी, अउ नरसिंह ल लेके उही अलकनंदा में बोरिस तब ओकर गुस्सा शांत होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ओकर नरसिंह शिला आज भी ओकर मंदिर बने हुए। हाँ, जाबे ना, त ओकर पूजा करबे, तब आगे बढ़बे। एक ठन अउ पूजा हे, धारी देवी। हिमालय के रक्षक देवी हो, धारी देवी। अलकनंदा नदी के बीचों बीच हे ओकर मंदिर। कतको पूरा पानी आही, तब ले वो मंदिर डोले न बोले। ऊपर में बइठे हे माता जी। हाँ, सरकार तो ओला घुचा दे रिहिस गा। नदिया में बीचों बीच हे, तेकर ले उठा देव कहे। उठाइस हे अउ 2 घंटा बाद केदारनाथ में परलय आइस। 2013 के बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको आदमी नापता होगे, सरकार ला फेर ओला स्थापना करना पड़ गे, उही करा। देवी देवता कोई मजाक नहीं हो, जेकर प्रसन्न हे, उहीच कर रहन दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरो माता के दर्शन करेन धारी देवी के, हे नी? वहां फेर हिमालय, अउ पाँव परेन, देख दई, पूरा पानी कहीं मत आए ना, डोंगरी भसके झन। हम एक तो कइसे कइसे आगे हन कहि, वहां पाँव परेन तब फेर आगे बढ़े, हे नी? तब तो मोर आघू में एक ठन गोटी नी गिरिस गा। केदारनाथ जात जांव, एती भसकत जाए, ऊपर डहर चघत जान, उतरेन तो ऊपर भसकत जाए, तरी डहर उतरत जान। जइसे मैं ऋषिकेश आए हों अउ 45 किलोमीटर ले भसकिस, कई झन नापता होगे आज, हे नी? लेकिन भगवान के दया हे, हमला त नान दिस। मैं केहेंव, "जय भगवान, तोर कृपा हे ददा।" अउ नरिहर झोंके रहेंव, तब बाँच गेंव। इहाँ चंद्रहासिनी आना रहिस, अउ नी झोंके रहतेंव, तब नी मर जातेंव वो। मैं जान डारेंव बस, हाँ, अभी साल भर के नरिहर झोंका हे, मैं साल भर मरबे नी करंव, वो तो रजिस्ट्री होगे। अब जियत रहूं तब तो नरिहर देवाहे भाई भगवान। वो जतकी नरिहर आथे मोला खुश लागथे, बस जियत रहूं तभे कथा होही ददा। अउ नी जीते रहतेंव थोरे नरिहर देतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये बात तो भगवान की कृपा, हाँ, वो जगह में सब में पहुंचा दिस। अउ जतका भी शिवलिंग में गिरिस ते माथा टेके हे मोर। मैं संकल्प, देख मालिक, वहाँ हजारों लाखों आदमी जही, लेकिन महूं ल चीन लेबे, तोला छी सकंव मैं, तब तो दर्शन करे ला आए। कोई भी एहम गेहूं नहीं ते माथा टेके, वो तो पंडिते मन आ जाथे, "आइए, हम आपका पूजा कर," हाँ, बस इही बात हे ददा। वो कतको भीड़ रही तब ले जा कइसे छिए हों मैं। अब एक माला बिल्कुल हो हे मैं, हाँ, वो तो मैं चतरा हूँ, वहाँ जात हों, माथा ल टेके हों, ते माला ल धर के बइठ जात हों, पुलिस वाला आही तहू कहीं नहीं करे, "आप लोग चलिए, उनको जपने दो" कर। हाँ, अच्छा बनत ददा। एक माला बिल्कुल जप दूं, तभे निकलत हों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर कृपा हे मालिक के जो, हाँ, दया करे तब वो जगह मन में जात हंव। हे नी? भागीरथी महाराज त्रिशूल में अपन गर्दन मढ़ा दे हे, ते रोक देते प्रभु, अउ रोक देते तब मोर पुरखा तरही। अरे उतर ना रे, नहीं ते हव कबे त उतरहूं। ले मैं रोकहूं गंगा के बेग ल, जा गंगा ल कहि देबे। तो भागीरथी के मन एक आगर होगे, उतरी त्रिशूल ले, पांव परी शिव जी ल, चले लग गे। अब कहे लग गे, ले वो, अब गिर। गंगा कथे, अतका जल्दी डेम बना डारे रे, अइसे कहाथे। कोन रोकही? ब्रह्मा जी हा? हाँ, हाँ, वो नहीं सकों किहिस दई। विष्णु जी हा? हाँ, हाँ, मैं तो छेना बरोबर क्षीर सागर में उफलाए हों किहिस। हाँ, मोर बेग ला कहाँ रोके सके? देख, गंगा ला अहंकार होए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन रोकही? ब्रह्मा विष्णु नी सकी तेला। शंकर जी रोकहूं किहिस हे। अइसे किहिस तब तो गंगा हंसे ले, वो गांजा मांजा ल पिए रथे। भोरहा म झन रह, वो भांग धतुरा खवइया ए, मैं गिरहूं ततकी जुवार आंखी ल मूंद के बइठ दिही, अउ गए भइया नी जाने हों कहि दिही, तोर घाटा हो जाही। वो बने पूछ ले। भागीरथी फेर आ गे, कइसे आए जी? वो तो गांजा भांग धतुरा खवइया ए कथे गा, अब ते रोकबे? अतका अहंकार हो गे रे गंगा ला, जा अपन पूरा बेग से गिरे ल कबे, अब मैं रोकहूं ओकर बेग ला, जा। तब तो भागीरथी गिस, ले वो गिर, वो रोकहूं कहाथे किहिस गा। हाँ, शिव जी करा आगे भागीरथी हा। भागीरथी ल कथे, मोर तीर में झन रह, पूरा पानी गिरही। कइसे? एको कनी लहरा पर गे त कोन जनी कहाँ चल देबे ते। वो डिलवा में बइठे रहबे जा। त धुरिया में होगे भागीरथी। जइसे गंगा गिरत हे, त श्वेत गंगा अउ शिव जी जटा, नानमुन जटा नइ होय ददा, जब जटा ल बगरइस हे, हाँ, चम ले आई तो बादर गरजे बरोबर गिरत हे। हाँ। जटा अतका बिकराल रहय त श्वेत गंगा चम ले आई त शिव जी जटा ल, हाँ, बांध दिस अउ कोचक दिस गा। एक बूंद पानी ह धरती में गिरतिस, एक बूंद पानी नइ गिरिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा म लपेट दिस अउ शिव जी बइठ गे। ए आँखी ल उघार के देखथे त ओकर जटा ल देखिस ते, वो फीजे नइ हे जटा, पानी में नइ फीजतिस गा, फीजे नइ हे, नइ कनी पचपचाय नइ पानी। गंगा भुला गे जटा में। अई, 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 कते डहर जांव दाई कही। अइसे जटा हे शंकर जी के हे भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता जटिल, ओकर सही आज तक कोई जटच वाला नहीं। शिव जी बरोबर। भागीरथी कथे बा, ये रोकहूं किहिस बबा, ये धरती में गिर गे, कते कर भोंगरा हो हे रे, कही खोजे हो। कैलाश भर खोज डारिस, वो तो पानी गिरेच नइ हे, अब पानी नइ गिरे हे त अउ कते डहर ल पाबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागीरथी सोचे लग गे, जटा धरती में नइ गिरे हे त कहाँ चल दिस ददा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नइ गिरिस धरती में त कहाँ गिस? शिव जी के स्तुति करत हे, भोलेनाथ के आराधना करे लगे, प्रभु ते गंगा रोकहूं केहे ते कहाँ चल दिस? ता के अउ कहा त कहाँ गे, एको कनी बोहातिस, नइ बोहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही कथस प्रभु, कथे हव, ए जटा म गंगा भरा। त मोर पुरखा कइसे तरही, एला बांध दे रहो ते। एको कनी खोलते त मोर 60,000 पुरखा मन तरही, ओकरे बर मैं गंगा के आराधना करे हों। तब शिव जी महाराज एक कनी वो फुंदी ल खोलिस गा, वो त अकबका गे रहय गंगा, उही कर ले मुड़ी निकालिस, अब मुड़ी निकाल के पुरखा शंकर जी के ओकर जटा म ऊपर में देखबे, एक झन मुंह ल अइसे निकाले जटा के ऊपर में, अरे उही त गंगा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।